अरे यार, हमर पैसा पीथन, काकरो बाप के नहीं पियन। ये तो अपन जगह में भाई, पीना है, जीना है। ए, सुन ना, मोला भारी टेंशन आथे यार। अरे आप टेंशन, वो तो मोरो घर में जाबे ना तो एकदम नजर नजर में झुलथे, बहिनी बाढ़ गे हे, शादी कैसे करव, ऐसे कही। तोर बहिनी बाढ़ गे हे, मोर डौकी बाढ़ गे हे। मोर टेंशन बढ़ जाथे ओला देख के। मैं ना तो तुहर घर छोकरी ल देखो ले। मोला डर डर लागथे, आए बाएं गारी वारी देथे। एकदम साले भैया फोर जिसने पा दे। सही में रात दिन के एकर पियई खवई में, जब ले आहो तब ले एकर खाली उही धंधा चलत हे। सुत के उठिस हे, कहाँ गे तेकर कोई पता नहीं है। मउहा ल बेच दे, बेच दे कहिके थक गे हूँ। ए डोगो, डोगो। काय काकी? जा तोर काका ल बुला के लान रे। मैं नहीं जाऊँ, मन गारी देथे। जा ना बेटा, बुला के लान बे, पैसा दूँ, मउहा लेवइया आहे काका के कबे। हाँ। ज्यादा कहीं कही ना त बताबे मोला, ओकर बुता ल बनाहूँ आज, आन दे। ए दे। ओ, अरे। Oh no! कम होथे का रे? हैं? दल नहीं उसरत हे, कम होथे। एक पौवा अउ लाना। एक पौवा अउ लाना। सुधर के नहीं? हैं? ले, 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 ले। मैं जात हूँ, एक पौवा अउ लाना, फिर बात बने। ए गा, ए गा, उठ ना गा। काकी ह बुलात हे। नहीं? उठ ना गा। है? है? Oh no! काकी ह बुलात हे, चल। जान दे, जान दे, जान दे। ये कहाँ चल दिस रे? लगथे ओकर नशा उतर गिस होही तो फेर लाने बर गे होही। Oh no! नहीं, पैक बना के गे हे, वो लगथे चखना बर गे हे। बढ़िया हे, बढ़िया हे, चलो ठीक हे। पैक ना, साले पाँच पाँच ठन पौवा पी डारेंव, मोर आज दिमाग खराब होत हे। फेर पीहूँ तो बने लागही। Oh no! दे ना चखना पीथों ला। का ब्रांड साले हरे? का ब्रांड का रे? पानी नहीं मिला हे, नून ला मिला हे, कहू लागत हे एकदम। एकदम चुन्नैन चुन्नैन टाइप के। नशा धरवाना हे। जान दे, जान दे। आत रहे, मैं जात हूँ। जय छत्तीसगढ़। प्लेन दारू जिंदाबाद। Oh no! ला पिला दे सखिया। ए, खाना दे रे। मैं नहीं दो भैया, ते जा निकाल के खा ले। सोन। अरे यार, भारी नखरे। अतका झन ले होगे, लइका ल भेजत यहू नइ आथे। अउ ये ह कतका झन आही त कोन जनी। मोला लगथे ओ खपचलहच घर होही वह, ओ बड़े घर। वहू उसने मंदवा, यहू इसने मंदवा। दूनों झन भगवान जन कइसे जोड़ी बनाए, अब मुहीच ल जान दे तब ओकर बूता बनही। कहाँ जाव देखन दे बड़े घर। हई कोई नहीं होता। आई दई। Oh no! ए, ए चटकुलिया, मार मेकअप करके सुते हे, जान दे। इहाँ कइसे? इहाँ कइसे? काय ते हाथ रखे हस, इहाँ कइसे कथा? अब तोला लाज शरम नहीं लागे, इहाँ आके सुते हे। मैं काबर कोनो ला रखा? मैं तो भैया ला हरे समझत। हाँ, भैया ला हरे समझत रे। देख तक नहीं सकत रे, कोन सुते? सुते ना, ते काय सुते रथे? काय बुकर बुकर देखत हा? कइसे नूनछुर दारू में दू दू ठन डौकी दिखथे रे? दू झन त दू ठन ही दिखी। अब का उठ ना, भाई सुतत रहे यहाँ। रुक ना। नहीं दिखे। संभाल के रख तोर घर वाला ला। त हुआ ना अपन भाई संभाल के रख, तोरे भाई संग बिगड़त। उठ ना गा। रुक ना गा, एती के, एने घुसर गे एती। सुते भी तो नहीं आती है, रात में घरवा सही सुते रहता। ये। चलो, उठ। नी रहना तोला 1 मिनट भी यहाँ। चलो ना, वो नहीं तो। मर जाहूँ। नहीं, कुछ खा के मत मरबे। का? आमा खुला ल खा देबे। आमा खुला ल खा के मरबे। तेकर ले महुआ हे, त सबो चुरो पी देथों। नहीं, ओला मैं पीहूँ। चल, चल। चल। अरे रे, अबे चुप। बैठ तो पहले यहाँ। साले मोला पटकत हे। ते हे ना, आज के बाद अगर दारू पीबे ना, त सोच ले रहा। Oh no! ते खुद डिसाइड कर ले, बतात हों, घर में कोन रही, तोर दारू कि मैं हा? अरे चुप ना यार, काहे चुप ना रहा? तोर करम के लिखा लाना तू। ए रे देख, अगर ते दारू पीबे ना, त मैं नहीं रहूँ आज के बाद तोर घर में, बतात हों। अरे मैं सब ला छोड़ दूँ रे, ये मोला सब ला ना। Oh no! एकर वजह से मोर घर बेचाय हे। Oh no! अउ एकर वजह से मोर मोबाइल बेचाय हे। एकर वजह से मोर साइकिल बेचाय हे। एकर वजह से मोर फटफटी बेचाय हे। एकर वजह से ते घुंचका होय हस। एकर वजह से, एकर मन के कोई गलती नहीं। हाँ, धर ले पीबे, मर जा सकते पिए। त एकर मन के गलती नहीं हे त थोड़े कह दूँ जी उसने गलती हे कि एकर तो गलती नहीं अभी। Oh no! अब एती गलती होही ते ह अलग बात रे भाई। कहाँ में राखे पैसा ल? Oh no! Bag में राखत रहिस, जान डरही कि कहे कटरिस, कहाँ में राखे? भैया, ते फेर काय करे ले लग गे? एक कन में कलेरा सीधे बर का गया, फेर तो हरकत चालू हो गे। हाँ, वो पापा धोनी। Oh no! देखत रहे, 10-20 रुपया होही। छोड़ काबर नहीं दस दारू ल ते? नहीं छूटे वो। Oh no! 50 रुपया दे दे बहिनी। नहीं हे मोर करा। दे दे रे। Oh no! रात दिन तो यही काम हे भैया। घर में खाए बर साग सालन नहीं, ले बर पैसा नहीं, अउ ते रात दिन दारू पी पी के उड़ा देथस। साहब, भगवान हे ना वो। भगवान हा के देत नहीं खाए बर हमन ला। हाथ कांपत बहिनी। तोर हाथ पाँव जोड़। कहीं होय मैं नहीं दऊँ, जा। दे दे रे, तोर हाथ पाँव जोड़ बहिनी। आज भर तो नहीं पीऊँ। रोज के तोर इही उदिम हे भैया, ते छोड़ काबर नहीं दस का? Oh no! कैसे साले दारू नशा नहीं लागे रे? Oh no! लेकिन मैं देखथन न सेवक, ते कैसे दारू छोड़ दे हस का रे? अरे मैं पूरा छोड़ दे यार, घर के टेंशन में साले ला दिमाग खराब हे। तीने टन तो पौवा पिए हों ना। अरे तो बोला तो ना, 10 पौवा पीने वाला आदमी आज तीन ठन कैसे पियत हे? पूरा टेंशन में हों यार मैं, मोर बाई के बार बार मोला धमकी देथे, मइके चले जाहूँ, मइके चले जाहूँ। साले मइके में क्या उखाड़ रही हो? ये मस्ती हे। एक ठन बात मोला समझ नहीं आय सेवक राम। बोल। जब ते दारू पीथस ना, त तोर घर के मुहटा कैसे नहीं दिखे, मोर घर के मुहटा में आके सुतथस हमर घर। मतलब ते मोला शक करथस, ते मोला शक करथस, मैं भगवान कसम, ए सेवक राम, मैं शक करूँ ना। ते शक करथस। अगर मोर जान ला मांग के देख, मैं मोर जान ले तोर बर हाजिर कर दूंगा। तोर जान ला मांग के कांदा ल खवाऊं मैं कुछ। कांदा। जान दे, जान दे, जान दे। अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। Oh no! तो इसने पिया था, का पानी कम था? जा, जा। ला पिला दे साकिया। सुन, पत्ते पत्ते गुलाब हो जाते, हर कली महल ख्वाब हो जाते। हो जाते। जिसने लाखों हसीने देखे हैं, उसकी नीयत खराब क्यों हो जाती है, समझ नहीं आता। नहीं। Oh no! क्या भगवान जाने। चल। अब अतका कन बाँचे हे, ते लगे से। क्यों? नहीं, नहीं, कपड़े बच जाए। कोई पी लेगा, आएगा। पी लेगा कोई। चल। दाने दाने पे लिखा है। खाने वाले का नाम। Oh no! आओ। टूरा टूरा पे लिखा है, टूरी पाने वाले। देख, चलो, चलो भाई, चलो, आज ते ज्यादा हो जाथे, नहीं जा सकबे का घर? अरे, ते कोनो जगह गिर पड़ जाबे, ज्यादा होगे, हमरे घर सूत जा। ओह नो! ते नहीं कबे तब सूतहूँ मैं। चलो, कोई बात नहीं। चल ना। ये मेर कोनो कर ढलंग में हूँ, ढलंग से कोनो जगह। मजा आवे घर पर, मैं बता। अरे भाई। ए, ते फेर आ गेस? अरे, ऐसे मुड़ी एती कैसे आगे का? ओह नो! तो कुछ खाए के दे नहीं यार। ते जा ए मेर ले। ओह नो! तोर घरवाली आके फिर मोला झगड़ा करथे, बिना मतलब के मोला बदनाम करथे। ते जा ए मेर ले। छी, भैया, कम से कम तोला शरम आना चाहिए। नो टेंशन बहनी, नो टेंशन। सूत जा, सूत जा। ओह नो! छी, चल। ए का रंग चरित्र चलत तुंहर? मोर कोई चरित्र नहीं चलत हे, तोर अपन पति ला समझा के रख। कैसे ये इहाँ आथे ता? मैं का करंव बहनी? पति ला ते समझा के रख। ते मोर गलती नहीं हे कथस ना, आज ये दुनों झन के मजा ल बताहूँ। उठ, उठ में आना। ए का चलत तोर? ए का इकर घर में आके पड़े हे, तोर घर के रस्ता नहीं दिखे का? पीथस का तस दान? अरे, ये दूसरे घर आ ये दूसरे घर आ गए, तोर होश रथे? मत पी के तो मानस तक नहीं ते हा। ए दुनों झन ना बया गे हे। पूरा पागल कर दे हे बहिनी, ये मन हा। ते अउ मैं मिलके अगर मन नहीं सुधारहूँ ना, ते मन रोज दिन इसने करही। चल, कुछ ना कुछ तो जुगाड़ तो करे ला लागही कर मन। ए, ठीक है, ठीक है। ए, छोकरी दे, तोर आए के पावर कैसे हे मोर घर? ओह नो! मोर आदमी ला के रखे रहू त नहीं आऊं का? सेवाग्राम ले एक शब्द बोलबे ना, मोर सगा गलत बोल। मैं बता। ठीक है, ठीक है। क्या करना चाह रहे हो, उसने कर। अरे बाप रे, कर हिंदी। चढ़े के बाद। ए। साग आन देबे कर, साग लाने पैसा नहीं है कही। Don't touch me. वाह, ये हो बेचारे छुआ था, don't touch me कर। तू ना चरित्र अब्बड़ मजाक बना। अबे जो करना है करो ना ले, मोला धर के ते गले निकाल दे, निकाल दे, मैं यहाँ आ जाऊँ। भाई सुधर ले दो यार। अतना बस्साथे ना, मद पिए बर पैसा पा जाथे। अउ एकर कपड़ा धोए बर निरमा लूँ कबे, तेकर में पैसा नहीं है। ए, छोकरी, कौन बात करने वाला? आज वो कहर ल पाए बर पैसा नहीं लेते, हमन ल देख अधर से कह रहा। तुमन चुपे चाप बहुत ज्यादा चलत। ते मोला घर ले निकालना चाहत हस ना? हाँ। निकाल। ओह नो! निकाल। अरे पावर, निकाल, निकाल दो ता कहाँ जाबे? इहाँ रहो। इहिचे रहिबे। इहे रही। इहे हरे तोर घर, इहिचे रहिबे। सब तुम्हर संग में बिगड़त हे तुम्हर भाई हा। ए, छोकरी भरमथस का ते हा? ओह नो! त नहीं भरमही। रात में आराम से मोर बिस्तर में सोवत हस ता। ए, समझ रहा। ओए। जान दे, जान दे, जान दे। मोला का करना है, तेला बता। टार दे तोर गोड़ ला। काय? साले मैं बस्सात हूँ का? अरे बाप रे, 4 दिन के नहाए नहीं, आज घुंघटा उच कपड़ा पहने सो साले मैं बस्सात हूँ का करत? चल तो तेरे घर डहर। Thank you बहन जी। तो लाज लागथे बेशरम, मोला बहिनी कथे, मैं तोर बहिनी कथे, देख ना, मैं तोर बहिनी नजर आत हूँ। धन्यवाद भाई। ए, छोकरी। काय? हाथ लगाए कोई जरूरत नहीं है ना। मोर घर में आए, मोर भाई। हाँ। और हाथ लगाए, हाथ तोड़ दूंगा। तो हाँ, तुम्हार भाई है तो के दिन नहाए होएला? मोला का करना है? चल, अब दिमाग खराब कर, दूसरे का मोर बेइज्जती कर रहा था। चल, चल, घर चल। जा भाई, आराम से मार खा जा। चल ना। एती चल ना घर कोती। माँ कसम, सब झन पी पी के सुखाथे, ये तो हमर घर पी पी के मोटा जात हे। ना, चल ना गा। अबे, साले सुखड़ी मोला दे हस पूरा घर द्वार सबो ला, गाड़ी घोड़ा ला बेच डारे, घर द्वार ला बेच डारे, महूँ एक दिन बेचा जाहूँ तोर चक्कर में। देख, तोला कोई नहीं ले, तोला साले 3 रुपया किलो में बेचहूँ त नहीं ले कोई। तो लाज शरम लागथे? धन्यवाद। का बताऊं, कस लागथे, मोर तो जी परेशान हो गे। अउ पेट ला देखा त कैसे निकल जाथे ना बीबी के। ए, अब एती निकलत हे, तहाँ एती निकलत हे, एती निकले। तो सबो डहर निकल। हाँ, तो निकले बर जियान परत हे, तब नहीं करत हे, एती निकलत हे। ए हे ना, लिमिट में रह, बतात, मोर जी मत बिट्टा। ए। अउ का ये करत हे? चल लगा घर डहन। भगवान, इहिच करा सूत जाई कस लागथे। उठबे नहीं तेहा। कोरो कोरो धर के खींच दूँ रहे रबे। हट गयो का देखे तोरा, अब तो। एक गोड़ ला तीरथस, एक गोड़ ला छोड़थस त फंसेगा नहीं ना। कहाँ फंसी ले, देखत हूँ। कब ले सैलून खोल डारेस बे? दाढ़ी बनाओगे क्या? सैलून खोले हूँ, सबो चीज खोलहूँ तोर बर, तू दे हाथ गोड़ ला। हाँ। एक, एक। एक आई, एक दू कर। छे भांवर परी गे, आठ भांवर परी गे, दारू तोरे संग। तोर नशा ना रहा। सबो भांवर परा डाल। तेकर ले जाना, ओकरे संग बिहाव कर डाल। यहू बिंदिया छेदा गे, एकर मारे लगा लगा के। मोर दोस्ती अउ दारू के दोस्ती ल तोड़बे, तब ते अमरीश पुरी बनबे साले। अमरीश पुरी, कैटरीना कैफ बनहूँ कहाथे। तोला कैटरीना कैफ नहीं बनाना है। ये में लगा बर चुप रहता बे। तो नशा उतारही कहात रहे हो। अइसने पीबे त कोई नशा उतारही? मर गया तोर मारे में। कैसे उतारही? मोला थोड़ा चघाऊ में राख ना, तब तो उतारही। चलो, तेकर ले वो आमा पेड़ के टीप में चघा देत हूँ। हाँ, वहाँ सट ले उतर ते हा, अगर पियब नहीं छोड़बे ना, मैं सही बतात, मैं तो छोड़ के रेंग दूँ। देख। अरे बाप रे। मोर ऊपर मत पहुंच भाई, ते बस साथ हस। मैं एक बात बोलत भाई, सुन। सुना। पूरा छोड़ दूं रे दारू पिए बर। रोज रोज उसने कहता थे तो रोज के नाटक ही नहीं छोड़ा। पूरा छोड़ दूं रे। संझा कन पूरा छोड़ दूं रे कही, फिर सुबह होइस नहीं, चल दिस कुकुर असन पूछी हला। पूरा छोड़ दूं रे, सुन ना। ये हल्दी लगा है तेकर खुशी में 50। ये आगे ते लाइन में 50 देना का, नहीं है मोर करा पैसा कौड़ी। नहीं है ना? नहीं है मोर करा। तोला तलाक दूं फिर, दारू नहीं तो तलाक। मोला तलाक देबे ते? हाँ, दारू नहीं तो तलाक, तोला तलाक दूं। हाँ, पेटला, मोला तलाक देता है, मोला तलाक देता है, तोर पेट है इसने निकले सखी, हाँ। जात लान के देखा एक आध झन। डंडा में मोर पेट निकले, निकले का तो तोर पेट ला निकाल ना, दिमाग खराब करत हस। हमर पेट ला काबर निकालबो? चल ना। सुन ना बहन, तैं मोला गलत समझथस। मैं एला नइ बुलाओं यार। ए दरुहा मन ह पी पा के मोर तीर आ जाथे। अउ मैं भाई रे। समझाबो कि एला लेके आए हूँ। सेवा करा। सही कथा बहिनी। सेवा करा। या, नवा शादी करे रे, का रे, कैसे? अभी तेरे यार, एला छोड़ दे, दारू संग शादी करे हूँ। हाँ, जा, दारू संग शादी कर। दारू संग शादी करे। वाह भाई, वाह, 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 बढ़िया है। सुन ना बहिनी, हम इन मन ला दूनों झन ला कुछ करे लागही, ए मन नहीं सुधरे। अइसने देखत रहो ना, तो बर्बाद हो जाबो हम। पूरा बर्बाद हो गए ना मन। हमन काय बर्बाद करत हन? दूनों झन तो बर्बाद करके रखे हो। हाँ भाई, बर्बाद करत हन। अउ का बर्बाद करत हन का? मैं एक ठन तरीका बताऊं? बता भाई, तोर बात ला तो आज संसार मानत है मैं तो। छोड़ दे गा, दारू ला छोड़ दे। ए बे, गवा मत कर, मोला गा काबर कथस रे? अरे, ये का थे, नीनी बाबू ते कर, नीनी पापा, बाबू पापा कहाँ तो? हाँ, तो वैसने रिसे रिस में भला हो देते छोकरी। सोझे मा आ जाते, यहू बड़े मन कैसे कैसे गोठियाथे। ओ होही। तोला शरम नहीं लगे? ओकर शादी होही कहात हूँ। शादी होही। के मारे ओकर शादी हो सकत, पी पी के भूतरत हो, जवान बेटी घर में तेकरो होश नहीं तिहा। ये तो कहावत कथे तइसने हो गे। कुकुर ह गंगा जही त पतरी ल कोन चाटी हो कथे नहीं? हाँ, हम चाटत एक ठा दोना में खीर कर रे, एक ठा दोना में दारू। त कुकुर ह काला खाही? वो खीर ला चाटे त हमर गइया दे, ई चरित्र चला। मतलब हमन कुकुर ले गाय बिसे हन रे? हाँ। सेवक राम, आज कुकुर ले गाय बिसे बना दिस रे। इकर मन के चलते कहिया इसने रात दिन के कचा कचा चलते काले हमन जाबो। मेरा तुमन ह पियत भुकरत रहा। हमन कुकुर नहीं है। रा, रा। सोच के देख चंद भैया, एक दोना में खीर। खीर हे अउ एक ठन पौवा हे। गिलास में पौवा। गिलास में पौवा। दारू हे। दारू हे। हाँ। त ओ दारू ला कुकुर नहीं पिए? हाँ, कुकुर हे त खीर ला खाही ना। दारू ल नहीं पिए? हाँ, दारू ल पिए। मतलब के हमन कुकुर के समझदारी नहीं है। कुकुर ले वो पार। कुकुर समझ गे ना वो जहर हे कहिके। लेकिन हम बेवकूफ नहीं समझत हन, सही बात लगती है नमान। गलत किहिस हे। वो कुकुर ढक्कन ले हेरे सकी। गोठियात हस ते मार। हाँ यार, बड़ा हमला सिखोवत हे। हमला सिखोवत हे, बड़ा रामायणिक बने हे। रामायणिक बने हे। हाँ। लेकिन सही कहत हे भैया। हाँ भाई। कुकुर ले वाजिब में हमन गाय बिसे हन। हाँ, देख ना, ओमन कहाँ कहाँ चल दिन, कैसे करबो, समझ नहीं आत। मैं अब आज ले बिल्कुल छोड़हूँ, मैं छोड़ी देव, मतलब मोला माफ करहू, मैं भारी कोशिश करहूँ छोड़े के, अब छोड़ी देव तैसे लागत हे, तब छोड़ देबे भैया। बिल्कुल भाई, मैं बिल्कुल छोड़, ते छोड़े मतलब छोड़ दे। पूरा छोड़ देस ना? जिएंगे तो एक साथ, मरेंगे तो एक साथ। दारू को छोड़ दे। बिल्कुल छोड़ देंगे। लेकिन लास्ट बार, एक बार और। लास्ट बार। लास्ट बार। और धरे झस रे। हाँ, लास्ट बार। ठीक है। है ना? ठीक है, हाँ, ठीक लास्ट बार। लास्ट बार और बना। या, भैया, वो माने ये मेर पी पी के यहाँ परे हवो, पियत हो रात दिन। नहीं, ओती तुहार घर के नोनी ल देखे हव, पिंकी ला, भट्टी में, अउ ओकर घर के भौजी ल देखे हव भट्टी में। तीन, दूनों झन ह तीन तीन बाटल ले हवे दारू ला। कंपटीशन करत हमर मन संग में। नहीं भैया, तीन तीन बाटल ले हे, अउ वो जगह हमर खाले में जाके ओमन ह रो रो के, रो रो पियत देखे हव मैं हमन ला। अरे बाप रे। दूनों झन पियत हे भाई। अरे बाप रे, ओकरे हिम्मत रे। कहीं करो तुमन भैया, हमला कहा है अब। समझ रहा? ये सही हो रहा है। यदि सुन, तोर डौकी रहती त समझते साले, हमर डौकी हे, वो दारू पिए गे हे यार। गलत बोलत हे यार, अभी मोर बहिनी के शादी नहीं होए रे, वो दारू पिए गे कहत। आज चल, मैं बता के सेवक रहा। चल, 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 ते चल। मोला मत छोड़ अबे, आज ओला इतना मारहूँ, इतना चल तो आज। पिंकी, तोर भैया का समझथे? कुछ अभी। तो मोर भैया का समझथे? महू पीहूँ। मैं पी के दिखाऊं पिंकी, तो भैया सब ला बेच दिस। मैं पी के दिखाऊं। आज पूरा परेशान हूँ भौजी। मोर भाई के बारे में मैं एकदम परेशान हूँ। ते जानथस भौजी? हाँ। पांच गांव के रिश्ता आइस मोर। तोर बर? हाँ, मोर बर। एक गड़वा भाई के सेती मोला सब रिजेक्ट कर दे। इसने छे। ओ मन नहीं छोड़त तब हमन। चल। अउ पीबो। एक सबक अउ बचे। अबे, ये क्या है? अरे, ये क्या है? क्या है? ये भगवान, ये, अरे, ए, ए। मोला पियन दे। अरे, अरे, साले मार देही का रे मोला रे। अरे, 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 अब भगवान कसम मैं छोड़ दूँ, छोड़ दूँ ये बस। ये कैसे कर सकते बहनी? मैं पीहूँ, अब मैं पीहूँ। अरे, अरे, अब नहीं, नहीं। जा पैसा मैं देथों, लाबे जा। हाँ, अरे, मैं पैसा दूँ, ते जा। ए सेवक, ओए। ये समझाई बहुत हो गए। बहुत समझाई हो गया यार, दिमाग। अरे ये मन के साले डौकी लोग हो के हमर घर ला बर्बाद करत यार, दारू पियत हे। भले करत हे। Oh no! पुरुषच मन ह दारू पीहू, आज महिला मन पियत हे, तुम्हारा जलन होत हे, भले करत पियत हे त। अरे हम मर्दान यार, कहीं जाके पी लेथन, कहीं कर लेथन। हमर सही, ये मन, हमर मन के फोटो करही का? फोटो करही का? ओकरो अधिकार नहीं का? महिला मन नहीं पी सकय का? आज वो मन पीस आवे, तुमन ला जलन होथे। चल तुंहर घर के पियाबे। हम जा, हाँ, चल। Oh no! अरे, सुन तो भैया, सुन, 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 सुन। काय? ये सब, ओए भैया, सुन। सबसे गलती ना तुही मन करे हो। Oh no! हमन काय गलती करेन गुरुजी? तुही मन ला देख के ना आज यहू मन सीख गे, देख। हैं? वो नोनी हा का काम बूता करे, कभू पियत देखे रहेस? कभू देखे रहेस? नहीं देखे रहे। आज देख तुंहर पियई देख के, तुंहर हालत में देख के वो पियत, हैं? अउ तोला कहा भैया देख, तुंहर घर के भौजी देख, कतका बिचारी हा काम बूता करे, कतका हे रहिसे, आज बहुत पियत सीख गे। अउ तुंहर मन के पियई ला तो देख के ना, पूरा इहाँ गांव के नान नान लइका मन घलक पियल सीख गे। Oh no! अब सोचो, कइसे करना हे तेला? अच्छा बात हे का, पियई खवई हा? सही कहत हस। आज हमला समझदारी होवत हे, हकीकत बात हे। आज हम दिन रात हम दारू में हम नहावत, छोटे छोटे लइका मन, सही बात हे, गांव के मन पियत हमला देख के। गुरुजी, माफी दे, आज ले हम दारू नहीं पियन। भाई रे, का करे भैया, दूसरे के लंका ल सब जलाना चाहथे, लेकिन घर के लंका जलथे ना, तब पता चलथे आदमी ला। मोला आज पूरा एहसास हो गे दादा। ए तोर पाँव परत रे, मोर बेइज्जती मत करवा रे। एक चम्मच, चलो, चलो, खड़ा, खड़ा, एक चम्मच लो, पियन दे ना। खड़ा, खड़ा, खड़ा। चलो, सुन, सुन, ए, ए, चल, चल, चल। ए, सुन। एक चम्मच तो। अरे चुप, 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 हो गे। चलो। एक ठन, एती आ, एती खड़ा हो जाओ। अब होश में आ जाओ। हमन हो गेन पूरा, कभी नहीं पियन हमन, छोड़ देन। आज ले शीशी बाटल ला।